श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्। गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनापमस्त्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानशृण्वन्नोतिभिः सीदसाधनम्। ॐ गं गणपतये नमः, ग्लां गणाधिपतये नमः, ग्लौं गणाधिपतये नमः। षड्वक्त्रं शिखवाहनं त्रिनयनं चित्राम्बरालङ्कृतं शक्तिं वज्रमशं त्रिशूलमभयां केटं तनुचक्रकं पाशं कुक्कुटमङ्कुशं च वरदद्धोर्विदधानं सदा ध्याये दीप्सितसिद्धिदं शिवसुतां स्कन्धां सुराधितं। श्रीवल्ली सुब्रह्मण्येश्वर स्वामिने नमो नमः। ओम आज में पूर्वोक्ता एवं विशेषणाविधिष्ठायां शुभे ब्रह्ममुहूर्ते श्रीमान श्रीमतः गोत्रोद्भवस्य परसवस गोत्रोद्भवस्य यजमानस्य जय श्रीरण्णामरेस्य यजमानस्य पुनर्वसु नक्षत्रजातकस्य तद्धर्मपत्नीनामरेस्य जय श्रीनामरेस्य उत्तराभद्रा नक्षत्रोद्भवस्य यजमानस्य दाम्पत्यो सत्संबंध मैत्री भाव फलप्रसारसिद्ध्यर्थम् अन्योन्य दाम्पत्यानुग्रह प्रसारसिद्ध्यर्थम् श्री वल्ली देवसेना समेत सुब्रह्मण्येश्वर स्वामी अनुग्रह प्रीत्यर्थम महादेवदेव श्री संगमेश्वर स्वामी अनुग्रह फल प्रसाद सिद्ध्यर्थम समस्त दोष निवारण परिहार सिद्ध्यर्थम श्री वल्ली देवसेना समेत सुब्रह्मण्येश्वर स्वामी देवताभ्यो नमो नमः। क्षीराभिषेकांच करिष्ये। ओम नमो भगवते रुद्राय। ओम नम नमस्ते रुद्रमन्यवतो दैशवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुतदे नमः। यातैषु शिवतमा शिवं बभूभते धनुः शिवा शरभ्या यातपदया नो रुद्रं मृडय याते रुद्रशिवा तनुरघोरा बाबकाशिनी तया नस्तनुभाजं तमया गिरिशं ताविजागजेः यामिशं गिरिशं तहस्ते एव परजस्तवे शिवां गिरित्रदां गुरुमायि गुंसेः पुरुषां जगतो शिवेन वजसा त्वा गिरिशाक्षा वदामसि यथा नः सर्वमिज्जगतो यक्ष्मकं समना असतो अद्यवो जातर्वक्ता प्रथमो दैव्योऽभिषको अहिंगुस्वा सर्वाण्यम्बगिः सर्वाचया तुदान्यः असौ यस्त्राम्रो अरुणवदवभ्रसमङ्गलः ये चेमागुं रुद्राभितो दिक्षुः श्रिता सहस्रसो वैशागुं हेडहेमहे असौ यो वसर्वतिनीलग्रीभो विलोहितः उदयनं गोबहदृशन्न दृश्यन्नुदहर्यः उदयनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अधो ये अससत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्च धन्वनस्माभयोराराग्नियोर्जो याचदेहस्तैच वहवरहदा भगवो बबा अवधत्यतनुस्पकं सहस्राक्षस्य देशुदे निशीर्घशल्याणामुखस्य वनः समनः भवा बीजं धनुः कवर्धिनो विशल्यबाणभागं वदा अनेसन्नस्य शवाभुरस्य निशं गतिः या देहे धर्मेडुष्टमहस्ते बभूवते धनुः तया आस्मान् विस्वरस्त्वामयक्ष्मया परेद्भुज नमस्ते अस्त्वायुराय नातराय दुष्णवे उभाभ्यामुतदे नमो बाहुभ्यां तव धन्वने परिधे धन्वनो हेतुरस्मुनाङ्क्तु विस्वरः अदो यशुरिस्तवारे अस्मिन् दहितं शम्भवे नमः। नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ओम नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशांच पदघे नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां पदघे नमो नमो नमस्सस्मिञ्जराय द्विषेम देवतीनां पदघे नमो नमो बब्लुषाय विव्याधिनेनानां पदघे नमो नमो हरिकेशाय पवित्ने पुष्ठानां पदघे नमो नमो भवस्य हेत्ये जगदां पदघे नमो नमो रुद्राय तदाविने क्षेत्राणां पदघे नमो नमो नमः सूताय हंत्याय वनानां पदघे नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पदघे नमो नमो भुवं तये वारिवस्कुतयौषधीनां पदघे नमो नमो उच्चैर्घोषाय आक्रन्दके देवतीनां पदघे नमो नमो कृत्नवेदाय दापते सत्त्वानां पदघे नमो नमः। ओम नमः सहमानाय निव्याधिनाव्याधिनीनां पदघे नमो नमो खगोभाय निशङ्गिने स्तेनानां पदघे नमो नमो निशङ्गिने उषदेवतस्कराणां पदघे नमो नमो वञ्चरे परवञ्चरे स्थायूनां पदघे नमो नमो निचेरवे परचरायरण्यानां पदघे नमो नमो सुरकाभ्यो जिगागुं सद्यो मुष्ठानां पदघे नमो नमो आसे एनेभ्यश्चायनेभ्यश्च वो नमो नमो स्वपद्यो जाकृतभ्यश्च वो नमो नमो
तिष्ठभ्योरावरेभ्यच्छवो नमो नमो सवाभ्यो सवावरेभ्यच्छवो नमो नमो अश्वेभ्यो अश्ववरेभ्यच्छवो नमो नमः ओम नम आव्यादिने एभ्य वित्यं दिव्यच्छवो नमो नमो उगानभ्यस्तरमदिभ्यच्छवो नमो नमो गुरुचेभ्यो गुरुचवरेभ्यच्छवो नमो नमो वरातेभ्यो वरारवरेभ्यच्छवो नमो नमो गणेभ्यो गणवरेभ्यच्छवो नमो नमो वीरूपेभ्यो विष्णुरूपेभ्यच्छवो नमो नमो महद्यक्षुल्लकेभ्यच्छवो नमो नमो रथेभ्यारवरेभ्यच्छवो नमो नमो सेनाभ्य सेनानिभ्यच्छवो नमो नमो क्षत्रभ्यः संग्रहितृभ्यच्छवो नमो नमो पक्षेभ्योर्धकारेभ्यच्छवो नमो नमो कुलालेभ्यः कर्महारेभ्यच्छवो नमो नमो ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रवादो सभूमिं विस्मरो वृत्वाच्यतिष्ठद्दशां गृहं पुरुष एवेदकं सर्वो यद्भूतं यच्छ भव्यो उतामृतत्वस्य च नः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा आतो जायः गुच्छपूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवे त्रिपादोर्ध्वावुतहित्पुरुषः पादोऽस्य भवात्मनः ततो विश्वञ्चक्रामतो शासनानशने अभि तस्मात् विराटजायदा विराजो अधिपूरुषः सजातोच्चरिच्चरावच्याद्भूमधोत्पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वद वसन्तोऽस्यासि राज्यो ग्रीष्मैत्मशरद्दविः सप्तास्यासन् परिदयः त्रिसप्तस्वमिदः कृताः देवा यज्ञं तन्वानाबद्धन् पुरुषं पशो तं यज्ञं परेश प्रोक्षन्नो पुरुषं जातमग्रतः तेन देवायजं तासाध्या च गच्छये तस्माज्जज्ञः सर्वतः रजस्सामानजिग्नरे चन्दाकं जिग्नरे तस्मादो तस्माज्ञाता जावयः यत्पुरुषं विदुरहो कतिधाव्यः कल्पयन्नो मुखं किमस्य गो बाहो काभूरो बाधा उच्यते ब्राह्मणोऽस्यामुखमासेतो बाहो राजन्यकृतः पूर्वोत्तरस्य द्वैश्वाभाद्भागं शूद्रो अजायत चंद्रमा मनसो जातः चक्षुः सूर्योऽजायत मुखादिन्द्रश्च अग्निश्च प्राणद्वायुरजायदानाभ्यासेदन्तरिक्षो शेष्णोर्जौ समवर्तत पाद्भ्यां भूमिर्दशस्तोत्रा आतु तथा लोका कुम्भकल्पयन्नो वेदाहमेदं पुरुषं हन्तो आहिच्य वर्णं तमसः परस्तादो तमेवं विद्वाणमृते भवते नान्यपन्तायनाय विद्यते ओम सहस्रसे यज्ञेनज्ञमन्त्रेवाः तानि तरमाणतरमान्यासन्नो देहनाकं हेमाणसं तत्रमोर्भेसाध्यासं तरेवाः अद्य सम्भोधपदविहेरसा आच्चा विश्वकर्माणतमवर्तनानि तस्य त्वष्ट्राविदद्रावमेते तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेदं पुरुषं हन्तो आरिच्य वर्णं तमसः परस्तादो तमेवं विद्वाणमृते भवते नान्यपुंता विजिते अयनाय प्रजापरिच्यते गर्भे अंधः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीरा परिजानन्त योनो मरीचीणां परमेच्यन्ते वेदतः यो देवेभ्यो अरवदयो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो